ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज बिलासपुर के मोहभट्ठा म आयोजित कार्यक्रम म छत्तीसगढ़ ल देइन 33,700 करोड़ रुपया ले जादा के सौगात, बिजली, सड़क, रेल अउ आवास समेत कतकोन विकास परियोजना के करिन शिलान्यास अउ लोकार्पण। प्रधानमंत्री ह आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म लोगन ले गर्मी के बेरा गांव शहर म जादा ले जादा पानी बचाए के अपील करिन। अउ बीजापुर जिला म आज 50 झन माओवादी मन आत्मसमर्पण करिन, जेमा 13 झन ऊपर 68 लाख रुपया के रिहिस इनाम। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के मोहभट्ठा म बिजली, सड़क, रेल, तेल, गैस, शिक्षा अउ आवास ले जुड़े 33,700 करोड़ रुपया ले जादा के विकास परियोजना के उद्घाटन, शिलान्यास अउ लोकार्पण करिन। ये मौका म जनसभा ल संबोधित करत हुए प्रधानमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ के नक्सल प्रभावित इलाका म स्थायी शांति के नवा दौर दिखत हे। राज्य के दुरिहा दुरिहा आदिवासी इलाका म पक्का सड़क, बिजली अउ मोबाइल नेटवर्क के संगे संग स्वास्थ्य अउ आने आने सुविधा पहुंचाए जावत हे। एसो नक्सल प्रभावित इलाका म कतकोन स्कूल फेर शुरू करे गे हे। श्री मोदी ह किहिन कि छत्तीसगढ़ के तस्वीर अउ तकदीर बदलत हे। आदिवासी इलाका के विकास बर धरती आबा जनजाति उत्कर्ष अभियान शुरू करे गे हे। एखर अलावा बहुतेच पिछड़ा आदिवासी जनजाति मन बर प्रधानमंत्री जनमन योजना चलाए जावत हे। एखर तहत करोड़ों रुपया खर्चा करके आदिवासी इलाका के विकास करे जावत हे। प्रधानमंत्री ह किहिन कि विकास के लाभ छत्तीसगढ़ के हरेक परिवार तक पहुंचाए म केंद्र अउ राज्य सरकार कोनो कोर कसर नइ छोड़ही। कार्यक्रम के बेरा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के तहत 3 लाख हितग्राही मन ल गृह प्रवेश करवाए गिस। प्रधानमंत्री ह योजना के 3 लाख हितग्राही मन ल उंखर नवा घर के चाबी सौंपिन। श्री मोदी ह किहिन कि उंखर सरकार सिरिफ चार दीवारी नइ बनाए, भलुक ये घर म रहवइया लोगन के जिनगी घलो बनाथे। प्रधानमंत्री ह किहिन कि अतेक बड़े संख्या म आवास निर्माण होए ले न सिरिफ झोपड़ी म रहइया लोगन के पक्का घर म रहे के सपना पुरथे, भलुक स्थानीय कारीगर, बेपारी, ट्रांसपोर्टर अउ युवा मन ल रोजगार मिलथे। कार्यक्रम ले ही प्रधानमंत्री ह अभनपुर रायपुर रेलखंड म मेमू रेलगाड़ी ल हरा झंडा दिखा के रवाना करिन। कार्यक्रम ल केंद्रीय आवास अउ शहरी विकास मंत्री मनोहर लाल खट्टर अउ छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय घलो संबोधित करिन। ये मौका म छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा संगे राज्य मंत्रिमंडल के आने आने सदस्य, सांसद अउ विधायक मौजूद रिहीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म किहिन कि खराब कपड़ा के चुनौती दुनिया भर बर चिंता के नवा कारण बन गे हे। उमन किहिन कि 1% ले घलो कमती खराब कपड़ा ल नवा कपड़ा म सिरजाए जाही। प्रधानमंत्री ह किहिन कि गर्मी आते शहर शहर अउ गांव गांव म पानी बचाए के उदिम शुरू हो जाथे। एखर सेती कतकोन आने आने राज्य म पानी बचाए के कारज जोर शोर ले चलत हे। जल शक्ति मंत्रालय अउ आने आने स्वयंसेवी संस्था मन ये दिशा म सुघर कारज करत हे अउ देश म हजारों तरिया, चेक डैम, बोरवेल रिचार्ज अउ सामुदायिक सोक पीट के निर्माण होवत हे। प्रधानमंत्री ह पढ़इया लइका मन ल गर्मी छुट्टी के बेरा बने बने कारज करे के सलाह दीन हे। ओमन युवा मन बर माय भारत नाव के एक ठन कैलेंडर के घलो गोठ करिन हे, जेला एसो के गर्मी छुट्टी बर बनाए गे हे। ओमन किहिन कि ये कैलेंडर ले कुछु नवा उदिम करे गे हे। ये कैलेंडर म युवा छात्र मन जन औषधि के बारे म जानकारी ले सकत हें। प्रधानमंत्री ह हालेच म होए खेलो इंडिया पैरा गेम्स म खिलाड़ी मन के बढ़िया प्रदर्शन ल सहराइन हे। ओमन किहिन कि अंतर्राष्ट्रीय योग दिवस के उल्टा गिनती घलो शुरू हो गे हे। योग दिवस बर अब 100 दिन ले घलो कमती बेरा बांचे हे। प्रधानमंत्री ह योग ल अपन जिनगी म शामिल करे के अपील करिन हे। एसो अंतर्राष्ट्रीय योग दिवस के विषय एक पृथ्वी एक स्वास्थ्य के लिए योग हे। एती प्रधानमंत्री के मन की बात कार्यक्रम ल छत्तीसगढ़ म घलो सुने गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रईपुर स्थित अपन निवास कार्यालय म नव गुरुकुल अउ नेतृत्व साधना केंद्र के नोनी मन संग कार्यक्रम ल सुनिन। ये बेरा केंद्रीय मंत्री मनोहर लाल खट्टर, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, मंत्री केदार कश्यप, प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव अउ विधायक पुरंदर मिश्रा घलो मौजूद रिहीन। कार्यक्रम सुने के बाद मुख्यमंत्री ह किहीन कि मन की बात कार्यक्रम ह देश के जनता ल जागरूक करे के बढ़िया मंच बन चुके हे। मुख्यमंत्री ह नोनी मन संग गोठबात घलो करिन अउ ओमन ल भविष्य बर शुभकामना देइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। बीजापुर जिला म आज 50 झन माओवादी मन आत्मसमर्पण कर दीन। एमा ले 13 झन ऊपर 68 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। राज्य म ये पहिली दरी आय, जउन अतेक बड़े संख्या म माओवादी मन एके संघरा आत्मसमर्पण करिन हे। जिला के पुलिस अधीक्षक जितेंद्र कुमार यादव ह किहीन कि आत्मसमर्पण करइया मन म कतकोन बड़का माओवादी शामिल हें। आत्मसमर्पण करइया मन ल सरकार के पुनर्वास नीति के तहत 25-25 हजार रुपया के चेक दे गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि बस्तर संभाग के दुरिहा इलाका म सरकार डहार ले सरलग नवा सुरक्षा कैंप लगाय ले अउ सड़क निर्माण के संगे शिक्षा अउ स्वास्थ्य व्यवस्था के विस्तार ले सरकार ऊपर लोगन के विश्वास बाढ़े हे। ओमन किहीन कि लाल आतंक के दामन छोड़ के शांति के रद्दा म लहुटइया ये लोगन के विकास बर राज्य सरकार तत्पर हे। बीजापुर जिला म काली सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म मारे गए माओवादी के चिन्हारी कर ले गे हे। ये माओवादी के चिन्हारी जगरगुंडा एरिया कमेटी के नरसापुर आरपीसी अध्यक्ष कन्ना झाड़ी के रूप म होए हे। एखर ऊपर 1 लाख रुपया के इनाम रिहिस हे। सुरक्षा बल ह घटना स्थल ले बंदूक अउ विस्फोटक जिनिस घलो बरामद करे हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह काली मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला म फास्ट ट्रैक कोर्ट के वर्चुअल शुभारंभ करिन। ये बेरा ओमन नवा न्यायालय परिसर के घलो वर्चुअल निरीक्षण करिन। उहें, अपन संबोधन म न्यायाधीश रमेश सिन्हा ह कहिन कि व्यवहार न्यायालय के स्थापना होए ले अब पक्षकार अउ अधिवक्ता मन ल आने-आने मामला के सुनवाई बर राजनांदगांव नइ आए बर पड़ही। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के कोटमी थाना इलाका म होए सड़क हादसा म दू लोगन के मउत होगे। मिले जानकारी ले मनेन्द्रगढ़ ले बिलासपुर जवइया चारपहिया गाड़ी ह मंदिर दर्शन बर जावत माईलोगन ल टक्कर मार दिस, जेखर ले माईलोगन पुलिया खाल्हे गिर गिस अउ ओखर मउकच म मउत होगे। घटना के बाद चारपहिया गाड़ी घलो सोन नदी म गिर गे, जेमा एक मनखे के मउत होगे अउ सात झन आने लोगन घायल होगिन। जम्मो घायल मन ल सिम्स म भर्ती कराए गे हे। दूसर डहार जांजगीर चांपा जिला के लोहरसी गांव म कार के टक्कर ले फटफटी सवार एक झन युवक के मउत हो गिस। आज ले चैत नवरात्र के परब शुरू होगे। बिहनियाच ले जम्मो देवी मंदिर अउ शक्तिपीठ म दर्शन बर श्रद्धालु मन के भीड़ उमड़त हे। मंदिर मन म मनोकामना जोत घलो जलाए जावत हे। संगे संग मंदिर मन ल सुग्घर ढंग ले सजाए गे हे। ये मउका म डोंगरगढ़ के मां बमलेश्वरी मंदिर, रतनपुर के मां महामाया, चंद्रपुर के चंद्रहासिनी अउ दंतेवाड़ा के माई दंतेश्वरी मंदिर म जवइया श्रद्धालु अउ रेंगत जवइया मन बर विशेष व्यवस्था करे गे हे। इही बीच आज ले भारतीय नववर्ष घलो शुरू होगे हे। एला विक्रम संवत या नव संवत्सर कहिथें। देश भर के आने-आने इलाका म भारतीय नववर्ष ल आने-आने नाव ले जानथें, लोगन जानथें। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज बिलासपुर के मोहभट्ठा म आयोजित कार्यक्रम म छत्तीसगढ़ ल देइन 33,700 करोड़ रुपया ले जादा के सौगात। बिजली, सड़क, रेल अउ आवास समेत कतकोन विकास परियोजना के करीन शिलान्यास अउ लोकार्पण। प्रधानमंत्री ह आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म लोगन ले गर्मी के बेरा गांव शहर म जादा ले जादा पानी बचाए के अपील करीन। अउ बीजापुर जिला म आज 50 झन माओवादी मन आत्मसमर्पण करीन, जेमा 13 झन ऊपर 68 लाख रुपया के रिहिस इनाम। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इही सिरावत हे। जय जोहार।